सदर डॉक्टर आरिफ़ अल बि लाहौर में इमरान ख़ान सां मुलाक़ात करे अहम सलाहु मशवरा करे वरिता ज़मान पारक लाहौर में पी टी खान आई चेयरमैन इमरान ख़ान ऐं सदर विच में मुलाक़ात थी सदर इमरान ख़ान खे वज़ीराज़म हाउस मां मंज़ूरु कयल समरीअ एतमाद में वरितो ज़रियनि जो चवणु आहे त सदर आरिफ़ अल बि वज़ीराज़म तरफ़ां मोकिलियलु समरीअ इमरान ख़ान खे आगाहु कयो इमरान ख़ान हिदायत कई त समरी खे आइन क़ानून मूजिब ॾिठो वञे जेकॾहिं सही आहे त समरीअ खे उकलायो चेयरमैन पी टी आई चयो त असांखे आइन ऐं क़ानून ते अमल करणो आहे असांजी कंहिं सां बि जंग न आहे आर्मी चीफ जी मुक़ररीअ जी समरी मिलण बाद सदर डॉक्टर आरिफ़ अलवी इमरान ख़ान सां मुलाक़ात लाइ इस्लामाबाद खां फौरी तौरु लाहौर पहुतो हुयो